आई सरकार आए बड़ी खुशी के बात बा। यही नवरात्रन के महीना में हमने के परम आदरणीय संजीत मधोसी जी के स्टूडियो में उपस्थित बानी जा। शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो ब्रांच 2 मोहम्मदपुर पुरानी बाजार सब के माता रानी के दरबार में हाजिरी लगावे खातिर उपस्थित भइल बा। नाल तबला पर संगत कर बनी बड़ भैया अमरेंद्र अलबेला जी बेंजी से साथ दे रहल बानी अनिल अंबानी जी भाई भूषण जी यहाँ सबंजोड़ी से साथ दे रहल बानी। एगो बाझिन औरत माई के दरबार में गई बाड़ी। माई से कहता रही कि माई हो बाजिन के भाव भैया अरे कि मारे लो ताना लो अरे कोहे बजिनिया दुखवा सुनावे आईनी अरे तुहरा सरनिया। अमरेंद्र भैया कि मारे लो ताना लोग कोहे बजिनिया दुखवा सुनावे आईनी तुहरा सरनिया। मारे लो ताना लोग कहे बझनिया दुखवा सुनावे आईनी तुहरा सरनिया। सुनसान लागे माई घरबा दुआराबा सुनसान लागे माई दुआरा या घराबा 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 ए माई हरे दे तू एके गो ललनावा नु हो इहे और जा हमार दे तू एके गो ललनावा नु हो इहे और जी हमार। इहे और जी हमार मैया मैया पुकारे मैया नया बेली हो मैया मैया पुकारे मैया नया बेली हो मैया कोई बोल छतिया सेव को रहिया नया बेली हो मैया औरतिया माई के दरबार में कहतिया हर एक जिंदगी में दुख हमारा अरे बावे माई दूना जिंदगी में दुख हमारा बावे माई दूना जिंदगी में दुख हमारा बावे माई दूना जिंदगी में दुख हमारा बावे माई दूना। अरे दे तू गोदिया में एके गो मुन्ना दे तू गोदिया में एके गो मुन्ना दे तू गोदिया में एके गो मुन्ना दे तू गोदिया में
माई हे नवरात्र के महीना में तोहरा दरबार में आइल बानी। अरे दे तू एक गो लाला नवान हो इहे अराजी हमार। दे तू एक गो लाला नवान हो इहे अराजी हमार। ललना बानु हो इहे